बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय, बोलाथन एक बार, छत्तीसगढ़ महतारी की जय। आता है। सकथो, ये मूस या नांगर ला उठाने वाला है शायद, हमन ला नहीं मालूम का करने वाला है, लेकिन देख के वही लगथे कि मूस। छोटा नानचुन बच्चा है और कितना अच्छा करतब करत है, देखो। देखो, उड़ा दो ये। जय जोहार और जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन आ चुके हैं भिलाई के सतनाम भवन, जहां आज होने वाला है जबर हरेली, जो एकर आयोजन करत हे छत्तीसगढ़ क्रांति सेना के द्वारा। आज जबर हरेली के आयोजन भिलाई में करे जात हे। ये आयोजन पिछले वर्ष भी करे गे रहिस हे, वैसे ही अभी 2-3 साल से करे जात हे। ओकर से पहले कोरोना काल में नहीं होए रहिस हे, तो आज बहुत भव्य रूप में आयोजन करे जात हे और रैली निकाले जात हे। त आप मन बने रहो हमर वीडियो में, हमन आप ला दिखाबो रैली में कौन कौन से तैयारी करे गए हे और का का हमला देखे ल मिलथे। त बने रहो हमर वीडियो में और देखते रहो। अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक कर दो, हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो। त चलो आगे देखथन और आप ला दिखाथन। चलो संगवारी हो, इंतजार के घड़ी ला खत्म करथन और आप ला दिखाथन कि आज के रैली में का का चीज हमन ला देखे ल मिलत हे, कौन कौन सा आयोजन हे, कौन सा नृत्य हे, का बाजा हे, का डीजे हे, सब ला आप ला दिखाबो। तो चलो आ जाओ, बने रहो हमर वीडियो में। और हमन आज आप ला दिखाथन कि कौन कौन से बाजा गाजा लगे गए हैं यहाँ। वर्मा साउंड वाला डीजे लगाए हे भैया। देख सकते हो भीड़, कितना भीड़ है यहाँ। तो आगे बढ़ के आप देख सकते हैं यहाँ छत्तीसगढ़ महतारी के एक प्रतिमा बनाए गए हैं, छत्तीसगढ़ महतारी बनाए गए हैं। और देख कितना भव्य, मस्त, एकदम अच्छा लगत हे छत्तीसगढ़ महतारी हा। और एमे हमर गुरु घासीदास बाबा है, ताराचंद साहू है, जो भी बड़े बड़े दिग्गज है, ओकर फोटो लगाए गए हैं। चलो आ जाओ, आगे बढ़थन और आप ला दिखाबो। नेवई। नेवई से आए हो? नेवई, नेवई पड़ो। हाँ, ये पहली साल है क्या हुआ आए हो यहाँ? यहाँ नहीं आए, लेकिन दूसरा जगह जाए। दूसरा जगह गए हैं, यहाँ नहीं आए हैं, यहाँ पहली साल है। अरे, रैली मतलब हमन ला आज। हाँ, हाँ। यहाँ तो पहली आए हैं। अच्छा। लेकिन वो जगह गए हैं। तो यहाँ अपन मर्जी से आते हो कि बुलाए ऐसे करके? बुलाए जाते। बुलाए जाते हैं। निमंत्रण देते हैं। हाँ, निमंत्रण देते दादा। तो चलो हमन दिखाबो दाई मन के नाचा, सुआ नाचा होही अभी। तो बाजा बाजही तब दिखाबो। और रैली बहुत लंबा है, धीरे धीरे आगे बढ़बो, दिखात रहिबो आप मन ला। तो छत्तीसगढ़ महतारी की जय बोलाथन एक बार, छत्तीसगढ़ महतारी की जय। दाई सुआ है, एमे सुआ है जो मिट्ठू की दाना मन तेला सुआ कहे जाथे, सुआ छत्तीसगढ़ी में एकरे सेती एला सुआ नाचा बोले जाथे। तो कब ले करत हो सुआ नाचा? बहुत दिन हो गए भैया, के साल हो गए? 5 साल हो गया। 5 साल हो गए, 5 साल भैया। 5 साल हो गए? हाँ, हाँ। अच्छा, ओकर से पहले देवारी में करत रहे हो? हाँ, देवारी में करत रहे भैया। गाँव गाँव जैसे देवारी में होथे। हाँ, गाँव गाँव में जाते। अब तो नंदा के कैसे आज के लइका मन तो अभी भी करते भैया, गाँव गाँव चलते। नहीं, आजकल डांडिया, डांडिया पसंद कर ले। हाँ, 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 डांडिया। है नहीं, डांडिया में जाते, डांडिया करते हैं। अब कहाँ सुआ ला ज्यादा महत्व कहाँ देते हैं? ऐसने आयोजन में देखे ल मिलथे सुआ। हमू मन एक नाचबो दाई मन सन, सुआ अपन दिखाबो। बहुत गर्मी है, धूप बहुत ज्यादा तेज हो गए है। चलो तो आगे बढ़थन, वो आगे दिखाथन, गाड़ी बैला के लाइन लगे हुए है। तो गाड़ी बैला नंदा गए है, वो नंदा है, यहाँ देखे ल मिलत है हमन ला जबर हरेली में। तो देख सकते हो गाड़ी बैला के लाइन यहाँ से चालू होथे। ये एक गाड़ी बैला, दो, तीन, चार, पाँच, छः, ऐसे सात आठ गाड़ी बैला यहाँ मंगाए गए हैं। आगे बढ़ते जाबो, आप ला दिखात रहिबो यहाँ आयोजन किस तरीके से रखे गए हैं, कैसे जबर हरेली मनाए जात हे। तो आओ चलते हुए बात करे के कोशिश करबो भाई से। कहाँ से आओ भैया? कुरुद भिलाई। कुरुद भिलाई से आए हुए हैं। तो कब से करत हो ऐसे? हमार 2000 8 से चलत हे पंथी नृत्य। अच्छा, तो ये आयोजन में पहली साल आए हो कि अउ आए रहे हो? हमर छत्तीसगढ़ में पहली साल, लेकिन रायपुर हर साल जाथन हमन। बाहर बाहर करथो? बाहर बाहर तो हर साल जाथन। अच्छा, तो अभी आप मन के जब पंथी नृत्य ला पुरस्कार मिले रहिस हे, हाँ। तो आपका वो में कैसे लगिस, प्राउड फील हो? बहुत अच्छा लगिस, बहुत अच्छा। कि पंथी नृत्य यहाँ तक पहुँच गए कि अवार्ड मिले। देश विदेश तक पहुँचे अपन पंथी। तो आप मन ओला गुरु मानथो? हाँ। आपके गुरु वही है। अच्छा, ठीक है, ठीक है भैया। तो हमन भैया मन डांस देखो, अभी थोड़ा देर वो डांस करके दिखाही, ओला दिखाबो आप मन ला। एला बोलथे कर्मा नाचा, कर्मा नाचा। एमन आए हुए हे सिलगट ले, सिलगट के कर्मा नाचा पार्टी हे एमन ह। अउ एकर नाचा देख सकथो, कैसे गेड़ी में चढ़ के एमन डांस करत हे। गेड़ी के डांस देख सकथो, किस तरीका से गेड़ी में एमन डांस करत हे। बैलेंस देख सकथो, वाह, का बैलेंस हे। हमला तो गेड़ी में चढ़ना भी नहीं आय, एमन गेड़ी में डांस कर लेवत हे। कितना अच्छा वेशभूषा है, मस्त अपन छत्तीसगढ़ी वेशभूषा में आए हे एमन ह, मस्त तैयार होके। चलो आगे बढ़थन अउ आगे दिखाथन आप ला। मस्त बस्तरिया स्टाइल में डांस करके दिखावत हे यहाँ। चलो आगे बढ़थन। अब एला कथे भैया छत्तीसगढ़ के फेमस राउत नाचा, जो हमन देवारी में देखते रहिथन। ये हरे छत्तीसगढ़ के फेमस, जो राउत भाई मन, हमन राउत भाई मन करथे, एला कथे राउत नाचा। त आओ बाबा से बात करथन अउ पूछथन ओकर वेशभूषा, ओमन कहाँ से आए, कहाँ से आओ बाबा? सिरसा। सिरसा से। त कब से करत हो राउत नाचा आप मन? मेरा 3 साल हो गए। त आप भी राउत के जात के त्योहार हो कि यादव, का हरो आप? झुरिया। झुरिया। त आप मन बताओ, ये जो आपके वेशभूषा में एला मन ला का का बोलथे? साजू। हाँ, एला का बोलथे एला? फुलेता, फुलेता। फुलेता। हाँ। अउ ये जो पीछू लटकाए हो? ये मयूर पीठ कांदा। मयूर पीठ? कांदा। कांदा। अउ यहाँ दे दे। कांदा मयूर पीठ। नहीं, का का बोलथे तेला बता ने मन, का का हरे? कौड़ी। का आज के छत्तीसगढ़िया मन नहीं जाने ना। कौड़ी है, झूल है। हाँ, एक कौड़ी है। हाँ। एक कौड़ी है, जान रहे। एला का बोलथे जो पूरा बने हे तेला? ये साजू हरे पूरा। हाँ? का हरे? काजू। काजू? अरे बता भाई, काजू। अउ ये हाथ में बांधे काजू हरे, हमर पहुंची है। पहुंची। अउ ये हा? हमर टिक्का माला के सब जानते बस, टिक्का माला। हाँ, हाँ। अब बढ़िया मस्त भाई पगड़ी बना के बांध के आए हुए हैं, मस्त तैयार हुआ है, अच्छा लगत हे। तो कैसे लगत हे यहाँ डांस करके? पहली बार थोड़े भैया, मैं तो हर साल आता हूँ। हर साल आते हो? एकदम मस्त मजा आ जाथे का? बढ़िया तैयार हो का है, मस्त ट्रैक्टर के मजा लेवत हे। चलो आगे बढ़थन अउ दिखाथन। यहाँ होवत हे अखाड़ा, देख सकत हो अखाड़ा में कैसे करतब दिखाए जात हे। एमन हरे जय बजरंग अखाड़ा, जो कि आए धमतरी, धमतरी भटगांव से आए हुए हैं जय बजरंग अखाड़ा। एकर अखाड़ा में करतब अभी दिखाही, ओला देखबो। और ओकर जो पीछे है, वो है बस्तर के मांदरी डांस, जेला कर्मा नृत्य बोले जाथे, बस्तर के कर्मा नृत्य मांदरी डांस, वो भी आप ला दिखाबो, आगे होने वाला है। ओकर से पहले देख लेथन अखाड़ा, अखाड़ा में कैसे मन करतब, का का करतब दिखावत हे। ये देख सकत हो, एमन सीढ़ी बांध के रखे हे गाड़ी में, सीढ़ी में कुछ करतब दिखाथे, वो करतब आप मन ला बाद में देखे बर मिलही। त आप वीडियो ला आधा मत छोड़ो, काबर बहुत अच्छा एमन करतब दिखाथे सीढ़ी में। जो ये हरे छत्तीसगढ़ के नांगर, जेमे जोताई करे जाथे। पहली यही में हल चला के किसान मन ह खेती करे। अब तो ट्रैक्टर आ गे, त एकर जरूरत बहुत कम पड़थे, बहुत कम ही देखे मिलथे। हर जगह ये अभी यूज नहीं होय। तब देखथन एमन ह का करने वाला है नांगर के साथ में। देख सकत हो, ये मुंह से नांगर ला उठाने वाला है शायद, हमन ला नहीं मालूम का करने वाला है, लेकिन देख के वही लगत हे कि मुंह से नांगर ला उठाने वाला है। वाह, तालियां भाई, तालियां, क्या बात है। अभी और कुछ बचे हुए छोड़ने वाला है, देखो हाथ ला भी छोड़ दिस, पूरा मुंह के सहारा में नांगर ला उठा ले। एकर वजन कम से कम वही 15 से 20 किलो वजन होही, पूरा मुंह से उठा ले। के भाई कितना दूर से नांगर ला उठा के लेके आइस हे, तो ओकर वजन कतेक होही? वजन वही होही 50-60 किलो। 50-60 किलो है। हाँ। भारी वजन, इतना वजन ला मुंह से उठा ले। हाँ। ये कब से करत हस? ये 3 साल हो गए प्रैक्टिस करा। 3 साल से प्रैक्टिस करत हस। अब ये जो पीछे देख सकत हो, ये हरे बस्तर के कर्मा नृत्य, जेला बोले जाथे मांदरी। मांदरी बस्तर के कर्मा नृत्य है। और एमन अपन वाद्य यंत्र लेके आए, बस्तरिया वाद्य यंत्र बजात हे और एमन डांस करके दिखात हे। और ये देख सकत हो, एमन एक लकड़ी के कुछ वाद्य यंत्र है, एकर जेमे से आवाज निकालत हे। ये लकड़ी में बजात हे, आवाज भी देख सकत हो, कैसे आवाज है। सब एकर बस्तरिया वाद्य यंत्र, एमन बस्तर से आए हुए हैं। और एमन जब रुकही त एमन से बात करबो, बताबो कि ओला का बोलथे जो एमन बजावत हे। ये ताशा है, अभी एमन ढोलक रखे हुए हैं, पीछे होवत हे पंथी नृत्य। अखाड़ा वाले भाई मन थोड़े अभी इंतजार करत हे, वेट करत हे। अखाड़ा वाले भाई मन अभी थोड़ा सा रुके हुए हैं, तो ओकर थोड़ा सा बाद में दिखाबो। तब तक आप ला हमन दिखाथन पंथी नृत्य। और ये पंथी नृत्य एमन आए हुए हैं। देख सकते हो छत्तीसगढ़ में कितना आज उत्साह के माहौल है। हरेली जो तिहार है, छत्तीसगढ़ के पहला तिहार, ओला कितना हर्ष उल्लास के साथ मनाए जात हे। यहाँ इतना भव्य रैली निकाले गए हे और सब ला बुलाए गए हे और सब छत्तीसगढ़ी वेशभूषा में आए हे। और जो यहाँ देखे बर आए हे, ओमन भी पूरा छत्तीसगढ़ी वेशभूषा पहिन के आए हुए हे, साड़ी पहिने हे, जो छत्तीसगढ़ महतारी के साड़ी होथे, हरियाली के प्रतीक जो होथे, वो चीज ला एमन यहाँ पहिन के आए हे। अब देख सकते हैं आप, फिर से है जो करतब चालू हो गया। छोटा नानचुन बच्चा है, वो कितना अच्छा करतब करत हे। देखो कितना कला है ओकर पास और कितना चीज ओकर, जो ओकर साहस है, ओकर तारीफ करना चाहिए, तारीफ के काबिल है वो। इतना छोटा से उम्र में इतना जो कला के प्रदर्शन करत हे। जे उम्र में बच्चा मन ला खेल कूद करना चाहिए, वो उम्र में वो करतब दिखात हे, तो अभी ओकर में इतना उत्साह है और इतना करतब वो दिखा पात हे, तो सोच सकते हो जब वो बड़े हो जाही तो का का कर सकते हो आप। भैया, बहुत देर से हमर इंतजार रहिस हे सीढ़ी के, कि ये सीढ़ी में एमन का करने वाला है, तो एमन एकर सीढ़ी के करतब कि का है सीढ़ी के करतब में। बहुत देर इंतजार करेन सीढ़ी करतब के लिए, मन गाड़ी में रखे हुए रहिसे सीढ़ी ला, अउ अभी ये मन सीढ़ी में चढ़त हे, पता नहीं चढ़ के कूदने वाला है कि ये का है, कैसे करने वाला है, देखते रहिथन का करत हे। अभी मन हो गए एक, दो, तीन, चार, पाँच। नीचे से गुलाटी मार के एक हाथ के सहारा से उल्टा आ गए हैं। और जय श्री राम के जो जयकारा लगात हे मन ह, तो ये रहिस एकर सीढ़ी के करतब। हमला लगिस कोनो वहाँ से चढ़ के छलांग मार के उलाटी मार के नीचे आने वाला है, लेकिन वैसे नहीं होइस हे, लेकिन जो भी करिस अच्छा करिस हे। ये सीढ़ी में एक अउ करतब देख सकत हो, ये उल्टा लटक के सीढ़ी में ऊपर जाके, जो हमला नीचे करे बर बहुत मुश्किल जाथे, ये वहाँ 10 फीट ऊपर सीढ़ी ऊपर जाके बहुत आसानी से करके दिखा देथे हमला। ये सब करे बर बहुत, देख सकत हो बाबा हमर कतना अच्छा मौरियल, का कहिथे बाबा? कतेला? एला? ये हमर खुमरी का, हमर अलग गाँव कथे के। खुमरी का काम आथे? ये हा पानी बरसात, नांगर जोताई, हाँ, हाँ। निंदाई कोड़ाई। घर में धर के आया? हाँ, घरे धर के आया। जब आज तुम्हारे घाम मत लगे कि? मत, घाम मत लगे कि? हाँ, घाम भी नहीं लगे, प्यास भी नहीं लगे। नहीं, पहली रहा जब खेत खार में जाए आदमी मन ह, त बरसात के सीजन में लोग पाए ओढ़ के जाए, ताकि पानी में बच सके। ओकर सेती, अरे, तो चलो ठीक है बाबा, घूमो आप मन, देखो। ये देख सकते हो, बूढ़ा देव के कितना अच्छा प्रतिमा बनाए हुए है, गाड़ी में रख के एला घुमात हे यात्रा में। जो यहाँ के रैली निकले, वो रैली में घुमाए जात हे और एकर आगे आगे डांस करत हे। तो ये रहिस हे आज के जबर हरेली के आयोजन, जो हमन आप मन ल दिखाएन अउ घुमाएन। और यहाँ आए हुए पंथी नृत्य, राउत नाचा और जितना भी वो यहाँ कार्यक्रम होइस हे, ओला दिखाएन। तो आप मन ल कैसे लगिस ये वीडियो हा, कमेंट करके जरूर बताहू। और वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर दू और चैनल ला सब्सक्राइब कर दू। तो आज की वीडियो में बस इतना ही, और मिलथन आप ला अगले वीडियो में। तो बने रहो और देखते रहो हमारे चैनल दुलरवा दुर्ग, और अपन आशीर्वाद दू। और नया आए हो तो सब्सक्राइब जरूर कर दू। तो जय जोहार और जय छत्तीसगढ़, और आप सब ला हरेली के गाड़ा गाड़ा बधाई।